सामारे में खोराक खाते कार्रवाई कंदे कणिक सां भरियल ट्रक हथ करे वरती, जंहिं दौरान टाउन चेयरमैन पारां फूड इंस्पेक्टर ते तशद्दुद कयो वियो। सामारे जे वापारी ऐं टाउन चेयरमैन रफ़ीक कायमखानी जे कणिक जे गोदाम ते फूड इंस्पेक्टर इफ्तिखार पुलिस सां गॾिजी छापो हयो, जिते गैर कानूनी तौर लोड थियल कणिक जी ट्रक हथ करे वरती। उन मौके ते फूड इंस्पेक्टर इफ्तिखार चयो त हिन वक्त डिस्ट्रिक्ट फूड ऑफिसर पारां कणिक ख़रीद ऐं फरोख्त जा लाइसेंस रद्द कयल आहिनि। उन बावजूद सामारे जे ॿिनि सेठनि जे गोदामनि तां कणिक लोड थी रही हुई। हुन चयो त सामारे जे वापारी ऐं टाउन चेयरमैन रफ़ीक कायमखानी जे गोदाम ते पुलिस सां छापो हयो, जिते गैर कानूनी लोड थियल कणिक जी ट्रक हथ करे गोदाम ते वठी आया आहिनि। उन वधीक चयो त छापे दौरान सामारो टाउन कमेटीअ जो चेयरमैन ऐं वापारी सेठ रफ़ीक कायमखानी मुंहिंजे गले मां झले थप्पड़ हणण जी कोशिश कई, जंहिं ते मौजूद माण्हुनि छॾाए वरितो। फूड इंस्पेक्टर इफ्तिखार ॿुधायो त कानून मूजिब सरकारी कम में मुदाख़लत कंदड़नि ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वेंदो। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।